तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से मोर एक नवा वीडियो में आप मन के स्वागत हे। तो आज के मोर वीडियो हे चंदरपुर नथल दाई। तो चलो आप मन ला वीडियो के जरिए से दर्शन कराबो। तो संगवारी हो, थोड़ा सा रिक्वेस्ट हे, आप मन ध्यान नी दो, मोर वीडियो देखे के पहली थोकन टिक ले सब्सक्राइब बटन ला दबा देथा, टक ले घंटी ला दबा देथा, तो मोरो दिल ह खुश हो जातिस। तो चलो वीडियो में बने रहो, आप मन ला दर्शन कराथन। तो देख सकत हो संगवारी हो, माता नथल दाई मंदिर के दरवाजा पहुंच चुके हो। तो चलो अंदर काय काय हे, तो आप मन दिखाए के कोशिश करहूँ। लास्ट में माता रानी के दर्शन कराहूँ। चलो वीडियो में बने रहो। जय माता रानी। जय माता रानी, जय माता रानी। जय माँ काली। जय खप्पर वाली। वीडियो भेज देना मेरे को भी। यूट्यूब में आ जाएगा, आरटी साहू, आरटी साहू। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ रंग बिरंग के माला वगैरह, फेकली, छोटे छोटे लइका मन बर पैसा रखे बर यहाँ खिलौना हे। तो यहाँ मिल सकत हे। यहाँ वॉच यानी घड़ी दुकान हे। चलो आगे बढ़थन। और भी बहुत ही खूबसूरत खूबसूरत यहाँ पे। चल, एक ठो धर ले, वापसी में देथन, हाँ, वापसी में। एक ठो धर ले। तो देख सकत ह, यहाँ नारियल बिकत हे माता रानी में भेंट करे बर। तो यहाँ से आप मन नारियल ले सकत हो। यहाँ मिठाई के दुकान हे, यहाँ रंग बिरंग की मूर्ति। तो देख सकत हो, बहुत ही खूबसूरत खूबसूरत मूर्ति हे संगवारी हो। यहाँ पे सभी देवी देवता के फोटो आप मन ला मिल सकत हे। ये तरफ बहुत दूर दराज से आए भक्त मन भूख प्यासे यहाँ नाश्ता के भी प्रबंध हे। तो चलो। यहाँ से आप मन ला चश्मा मिल सकत हे संगवारी हो। तो देख सकत ह, बहुत ही भारी मात्रा में माता रानी के दर्शन बर लोगन मन आए हुए हे। तो आप मन भी मौका मिलही त आहू यहाँ। यहाँ एक बाबा भजन कर तमूरा बजात नजर आत हे। यहाँ से छोटा हनुमान जी का मंदिर हे, थोड़ा दरवाजा बंद हे, ओकर कारण नहीं दिखा पाऊँ। आइए, आइए सर, सर, सर। देख सकत हो संगवारी हो, यहाँ जो भी भक्तगण आथे माता रानी के चंदन। तो संगवारी हो, देख सकत ह, जोत कला कक्ष सामने दिखत हे। चलो, देख सकत ह संगवारी, बहुत ही ज्यादा भारी मात्रा में यहाँ कलश जोत जलते हुए दिखाई देत हे। चलो, चारों तरफ यहाँ से जोत कक्ष के साइड में बहुत ही खूबसूरत महानदी का नजारा। तो संगवारी हो, बहुत ही ज्यादा मात्रा में माता रानी के दरबार में जोत कलश जलते हुए नजर आत हे। देख, थोड़ा सा बाहर के नजारा भी दिखा देथों आप मन ला। तो संगवारी हो, कैसे लगत हे खूबसूरत नजारा? ऐसे वीडियो में बने रहो, आप मन ला और बढ़िया बढ़िया। अभी तो माता रानी के दर्शन कराए बाँचे हे, तो चलो जोत कक्ष के बाद आप मन ला माता रानी के दरबार ले चलथों। देख सकत ह, बहुत ही अद्भुत नजारा में यहाँ माता रानी नथल दाई के दरबार में जोत जलत हुए नजर आत हे। तो संगवारी हो, यहाँ पे हवन कुंड यज्ञ कक्ष है। तो देख सकत हो, यहाँ पे सब यज्ञ कक्ष में हवन में शामिल होवे अठवाही में आए हुए हैं। तो चलो बने रहो। पुनः हस्ते पुष्पम। आगे और दिखाता हूँ। तो संगवारी हो, देख सकत है, आज अठवाही के दिन माता रानी के दरबार में दूर दराज से आए हुए भक्तगण मन माता रानी के दर्शन करे बर भीड़ एकत्रित होत हे। तो चलो, हमन आप मन ला माता रानी के दर्शन करा देथन। तो देख सकत हो संगवारी, बहुत अद्भुत प्रतीक, बहुत खूबसूरत नजारा माता रानी नथल दाई के मंदिर दिखत। चलो आप मन ला नजदीक से दिखाए के कोशिश करहूँ। तो देख सकत हो, बहुत ही बढ़िया खूबसूरत यहाँ पे सीढ़ी चढ़ के जाए बर पड़त हे संगवारी हो। थोड़ा थोड़ा धूप बढ़त हे। देख सकत हो संगवारी हो, माता रानी दरबार पहुँच गए हैं। तो आप मन ला दर्शन कराए। जय माता दी। जय माता दी। देख सकत हो संगवारी। की जय। स्नान तो संगवारी हो, ठीक से माता रानी की वीडियो बनाने दिस, मना कर दिस, ओकर कारण आप मन ला ठीक तरीका से नहीं दिखा पाए। तो चलो बाहर के नजारा आप मन ला पंचामृत स्नानं समर्पयामि नमो नमः। पुष्पं बिल्वपत्रं। देख सकत हो संगवारी हो। भोले बाबा।